जय जोहार संगवारी हो, आशा कि आज आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। आज हे मंगलवार, पूरा बाजार करके आ गे हे माँ। ये मटर टमाटर पूरा लाए हे, ये लाखड़ी भाजी लाए हे संगवारी हो। ये दे पूरा मेथी, प्याज, ये दे भांटा वाटा, टमाटर, मटर, वो दे हे, पूरा लाए हे। ये दे टकाटक पूरा सामान ये दे। संगवारी हो, फाइनली लाए हे रोहा मछली। ये दे पूरा तल के रेडी कर डरे हे, ये दे मस्त पूरा तल डरे हे। अब मैं एती मसाला के तैयारी करत हूँ, बनात हूँ मसाला ला मस्त। ये दे भुंजात हे मस्त लाल हे, बड़ा मस्त दिखत ना। ये दे काम में ले आए हूँ संगवारी हो, मोला भी ला दिसे दे रांधे बर। ये दे पूरा तल के निकाल डरे रहिसे अपन, हम बड़ा मस्त हे। रोहा मछली ये दे एक नंबर लगा संगवारी हो। और एती मोर ग्रेवी तैयार होथे संगवारी हो, ये दे मसाला मन ला मस्त भूंजत हूँ एक नंबर। ये दे जबरदस्त हे, ये दे है ना, मस्त लगत संगवारी हो। एती मस्त तलाए हुए रोहा मछली, ये दे एती ग्रेवी तैयार करत हूँ मस्त लजीज। एती पानी वानी नल वल चलत हे संगवारी हो, सिलपट्टी में पीसिस हे पूरा मसाला मन ला। ये दे एती पूरा तैयारी चलत हे। एती खटिया मोर लाखड़ी भाजी बना माड़े पूरा। आज बाजार रहिस ना संगवारी हो, मंगलवार रहिस आज। मगर बिल्कुल संगवारी हो, हर मंगल के कुछ न कुछ बनथे, मंगलवार के होथे बाजार। त आज ये पीस बनत हे रोहा मछली एक तरफा लजीज वाले। तो संगवारी हो, फाइनली मोर ग्रेवी तैयार हो गे हे। एक दे एक नंबर पूरा डला गे संगवारी हो, माँ ह रेडी करके रख दे रहिसे। तो अभी दिया बत्ती करत हे, तब मैं बनात हूँ, तो सोचे वीडियो बनात हूँ कहिके। मस्त तो हल्का लगत नहीं रे एक तरफा। ये हो गे संगवारी हो पूरा। फाइनली मसाला मस्त भुंजा गे हे। हरदी, मिर्चा, धनिया ह मस्त हे, लाल लाल दिखत हे, एक नंबर। ये दे जबरदस्त लगत ना। अब एमे पानी डाले के समय आ गे हे संगवारी, पानी डालहूँ। अभी एमे डालहूँ पानी। अब ये दे तरी बर। कम पानी रखना हे, ये दे मस्त डला गे पानी। संगवारी हो, पानी डला गे, ये दे एला डबकही, अच्छा से डबकाना हे, ओकर बाद पीस ला डालना हे संगवारी हो। ठीक हे, वीडियो में बने रहो। एती माँ ह पूजा करत हे, ये दे अगरबत्ती जलात हे मस्त। ये दे तुलसी चौरा म जल गे संगवारी हो, एती जलात हे, ये दे पूजा पाठ करत हे बड़ा मस्त। एती नल ह चलत हे, पूरा नल ह भरा गे हे ये दे। अउ एती बर हे संगवारी हो लाखड़ी भाजी, ये दे बड़ा मस्त दिखत संगवारी हो, बाजार ले लाए हे, हमर गांव के मंगलवार बाजार हे तिहां ले, ये दे बड़ा मस्त लगत लाखड़ी भाजी हे ये दे। संगवारी हो, फाइनली ये डबक गे, अब डालहूँ मछली के पीस ला, ये दे डबकत हे मस्त। संगवारी हो, फाइनली डालहूँ मछली के पीस ला। ये मुड़ी। रोहा मछली संगवारी हो, ताजा वाले मस्त। एला मस्त डबकन दे के ओकर बाद लास्ट हम डालना हे धनिया पत्ता अउ हमर सीक्रेट मसाला, ठीक हे संगवारी हो। अब एमे जाही लास्ट फाइनल आइटम धनिया, देसी धनिया जबरदस्त हे संगवारी, मजा आ जाही। धनिया मस्त डला गे एक तरफा। अब एमे डलही लास्ट आइटम, ये गरम मसाला, केसरी गरम मसाला डब्बा वाले। सिर्फ एकरे बस उपयोग करथन संगवारी हो, काकरो नहीं होय, अउ कुछ मसाला नहीं डाल, मात्र तेज पत्ती बस। संगवारी हो, फाइनली बन के तैयार हो गे हे दे मछली, मस्त मुड़ी, एक नंबर तरी भी मस्त ग्रेवी बने हे दे संगवारी हो, मजा आ जाही संगवारी। ये दे पूरा मछली पीस, ये दे रोहा मछली, अरे ये देखो संगवारी, गजब के लगत ना एक तरफा। अब खाना हे संगवारी हो, 7 बज गे हे, ठीक हे, वीडियो में बने रहो। संगवारी हो, फाइनली मोर खाना निकल गए हे। ये टेस्टीदार मछली सब्जी हे, मैं अब खा के बतात, ठीक है। संगवारी हो, मोर खाना निकल गए हे, अब खा के बतात आप मन ला कइसे लगे हे तेला। पहले एक कला लेथों मस्त रसा सन में देखा, नमक मिर्चा पूरा बराबर है संगवारी हो, मस्त। पीस ला देखा, एक पीस। जोरदार। नंबर है संगवारी, मजा आ गई, बढ़िया बने, एक नंबर। नमक मिर्ची पूरा बराबर लगे। वीडियो में बने रहो। और संगवारी हो, मोर फेवरेट चीज मछली के मुड़ी है, मजा आ जाथे संगवारी हो। यार मोर फेवरेट। क्या लजीज बने हे संगवारी, मजा आ गया। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गे, बड़ा मस्त बने रहिस संगवारी हो, मजा आ गे। का हे, ताजा रूहा मछली ना हमर डहन बर्फ वाले नहीं मिले, नदिया तरिया के सब पेलात रहिथे ना संगवारी हो, फ्रेश मिलथे मस्त, मजा आ गे संगवारी हो। बाजार हमर गाँव चुंगेरा के बाजार रहिस हे, हर मंगलवार के होथे, तब इंचे ला रहिस संगवारी हो। ठीक है, खाना पीना हो गए बड़ा मस्त से। अब आराम करना हे संगवारी, काम ले आए हों तुरंत भिड़े रहे हों बनाए बर। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लगिस, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलते रहबो अइसने मस्त अगले वीडियो में, ठीक है संगवारी।